काकू देखी घर नंद कुमर दुती काकू जाना हो पिला गाल के स्वालीला जाना पिला जाना हो गाल के स्वालीला मामो महाप्रभु भगवान कहा के मिली लोग दौलो मोहलो करूछन समार मंगलवार करूछन मन के लागू छन के बे महाप्रभु के देखि छी नहीं देखवा देख मोर भाग्य कंता मु जनता रखनी महाप्रभु संग संग छिया है मुड़े मारमी है ना पूरा फुल तोर मने मार के बुझे फुल हिसाब में मुड़िया मार के बुझे बेंट हिसाब मुड़िया मार के बुझे पोल हिसाब मुड़िया मार के बुझे लोटा मोर मगी मोर पर के शिव का काम 100 रुपया करबी शिव का ना पे 100 रुपया करबी तो हां निदे सीमे आरो निदे पिया ए मार देता तोर बटर ती मार ए भाई देरो चिंता मनुष्य हां करी छ गानो नहीं जानो आर तानी होए छाड़ी दे गाड़ सब पछे नोर दी बाजी ए दे बा रोगो ए बाबू ए दे बा ए दे हला दे खाई छे ए दे बा दे काना बेटुसु मुई गुढी बेटुसु का बोलथनी नहीं ओगो ए दे होय गो दूती तमर आडे हेंता कर मुड़िया मारसन हमर आडे हेंता करसु मां आमे नहीं मा तुमर आडे आमे ठिया ठिया कामैलु आमे ठिया ठिया नहीं मां हमर ठेल हमर हेंता करसु हेंता कर नहीं बोलू छे हेना मनो नहीं बोलू छे केना मुड़िया मारनी पेटी लागे कर बोलू ठीक कहू छु इटा ढिलर तारमा छोड़ देबा मोर बा नहीं होछे से पिला पर हंसू देख तो 3 केजी सफर देमी सफल देकर काट नहीं मां मुझ सफल खाए नहीं केंता मुड़िया मारनी पूरा पेटी लागे जाओ पोरछा लमा चौड़ा पोरछा लमा चौड़ा नहीं बिल्कुल नहीं कह मारी दे मोरनी मोरधनरी मुचुने मेरी मिनी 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 मेरी गुनगुनरी मानसी गुडागु आदे शाबाश सर्वरिष्ट शांतिरिष्ट मरिबा पर्यंत बंची रह उठ गो दूती तोर मार थुतना हो उठ गो पीला कहला मते तो मुड़िया मार बैलु हां पहला मुड़िया मारे तोर मन नहीं हला हां आर थरे मुड़िया मारनी सब नहीं हला हां आर थरे भी नहीं हला 4 नंबर करे कना करे फेल हला बैला मोरी जाबे का बोला मोरी जाबे तू रे खरा खिया पिला रे काबो हेंता रे से सखा का बोलू जे कहि दे नी कहि बोलछि मुई तुमको मरी जोनी बोली रो का बोला जे रो सर्वरिष्ट शांतिरिष्ट मरिबा देख पहला मुड़िया बोला बाबूरे दूती घरे मोर कथा के सुनबान नहीं आरु बाट छकी दउछन रो हां कह का बोलू कह सुनवा कह आगो दूती मुई तुमको कहले कि सर्वरिष्ट शांतिरिष्ट मरिबा तोर बुझभाटा फैला तोर बुझभाटा फैला ए पिला कहि छ बोल पटी बा रेना दुना नहीं हो कहि छ नहीं कहि करि के दार कहि के बोलबी पिला कहि छु गो नहीं कहि गो कहि छ कर का बा नहीं कहि गो मां तोर बुझभाटा फैला का बेला सर्वरिष्ट शांतिरिष्ट जते दिन पर्यंत बचिष्ट एस्करिष्ट होला ये मुई जा मरी जा बरा हां आतरे बा नारी पिला का कर पड़ती राती का छुआ मने ओछो घर द्वार पर मोर कांडे होछे खेत खला पर दी टुकरी होछे मोर सास होछे मोर नंदो होछे मोर दियोरो होछे मोर डेढ़ सास होछे मोर सब जन ती काहेला राती डाक से ती दिन बेरी का कोना डांगर पिला रात दिन केना हेंता नहीं गोदुती मुई आज बहुत बड़ विपद रे पड़ी छै तेणु करी तुमको डाकी छै
काथी नहीं बुझी पारबा जे नदी टोहा बहस भाई हे मझा नदी रे उहली जीवा के हेलिनो हे तमर पनत कानी रे छिनी धरबो बोली तुमको डाकी छे नदी भासी जो छे जे रोत मा पर टिंगाली चटू उनका घाटू टन चाटू पिलाम कोन सांग होछि नते गाधी उछि जदी तोर मा केन माम को टंका दिस दले पानी दिबे उलारे गातू दुलारे बड़तू घी रे खाले गुसे मा पर टिंगाली चटू पिला आदि ने सांग होछु नते गाधी जा भासी जम जा भासी जा जा का भाई भासी हेंता रे सिगोदुती मुई आजी बहुत बड़ पदरे पड़ी छै जाई छ मामू गो हे मोर भाबर भुला चका डोला गो ननर बोला मते कहला जडा की देलो म राती रो बेला हे मोर भाबर भुला चका डोला गो ननर बोला मते कहला जडा की देलो गो राती रो बेला आगो कहला जे डाकलो मते कहला जे डाकलो मते कहला जे डाकलो मते कहला जे डाकलो मते बाबू गो हग मते नहीं करो गुपागुला हग मते नहीं करो गुपागुला मोर भाबर भुला चका डोला हो ननर बोला मते कहला जे डाकी देला गो राती रो बेला मोर भाबर भुला चका डोला हो नंदर बोला मते कहला जे डाकी देलो गो राती रो बेला अरे माला बिजली घड़ी घड़ी कर झड़ीला नहीं पोखरा माला बिजली घड़ी घड़ी कर झड़ीला नहीं पोखरा जोरो जोरो पान गलु जे गो गुड़ चुचुरमा खत के खसरा ए मले बुल फुटला नो ए मले बुल फुटला नो जाहि गले भी जुते गुड़ी को तोल लागी कोनसरा ढुलिया जाहि थिले भी जुटला नो ई गासा हमेशा मोर पछे लगे छे देलो गो
ନାହିଁ କି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ବଇଲେ ଜାଣୁ ନାହିଁ କି ଲଗାଓ ବତାର ଜଙ୍ଗି ପାଇକି ଗୋପାଲୁଣି ତୁଳେ ମୁଇ আর আজ যায় রাস করি নাহি বস সজনী বসজনী মতে গোপী মানে হেলে নাই গো সজনী আগো তুতি কেনতা হিছি জানছো কেনতা হিছে পিলা মুই কালি যমুনা কুলকে গায় চরে যাইছিলি আর তোমার পরার জনে सुंदरी इनोनीटी किए गो बोला तमर संगे संग है सो मोर संग तो केते टुकेल केते माजी केतनी के संग समस्त पुन्नु जे सुंदरी दिसन हेमान को देखि कर मैं भल पाउ जाइन देबो बोले डाकी छे हां बोलू हेमान को देखि कर मैं भल पाउ छे तुरे अस्कोटियार काले पिला का हला जे तीटे दुस्तियाटा जना को एक नंबर खराब जेंच पोरर जीव के कांग आक कर सुरे যদি তোর হন্তা ইচ্ছা চলে তোর বাপাই কহলে হে বন্তটা যে দিয়ে করে পিকি দিলে বাউরি বলে ঠিক করে দিলে ততে না রে মা আজি কালি যদি বিয়া হবার ইচ্ছা হেলা আর জমিন বাড়ি বিকানে পড়বা नहीं पड़बान न যদি তোর এমার্জেন্সি হেলা তামিলনাড়ু পলে যাব 2 মাস টঙ্কা 30,000 হেলা ধরি আব গুটে বড় ফোনটে ফেসবুক কে পলে যাব আর চ্যাটিং চালাবা কেতে সেটিং চ্যাটিং কোন বলে সেটিং হেলা के रखबटा नहीं के तेरो तो कह तो के ता सुन लगा हम जानि पारनी केसरा कहबा के पड़बा कहबा के पड़बा बाबू रे कहिलेबा के पड़बा আর তুতি গো মর শুন কথাতে মোর দুঃখর কথাতে শুন কথাতে রানী রে ময়ে শুন কথাতে মোর দুঃখর কথাতে শুন কথাতে আজি ভালা দেখি দেলি মুই हे राधा माई के मोर सपुर मुही के धार मुही के टिके मुही के सुंदरी मुही के नथ पिंधी के मोर सुंदरी मुही के तुती गो मोर सुन कथाटे ए धन रे मोर सुन कथाटे रानी गो आगो तुती होय होय नी चमकिती हां इ पिलार कथा सुनु चार मोर मुड केरा घेजुछि कथा सुन के मोर मुड केरा घेजुछि आगो दुती আর দুতি গো মোর শুনো কথাতে মোর শুনো কথাতে মোর শুনো কথাতে আজি ভালা দেখি দেলি রাধা মাই কে মোর সপুর মুহি কে দার মুহি কে আজি ভালা দেখি দেলি রাধা মাই কে মোর সপুর মুহি কে দার মুহি কে তুতি গো মোর শুনো কথাতে রানী রে মোর শুনো কথাতে बाबूरे और बरस भी नहीं हुए बेसी रे और बरस भी नहीं हुए बेसी मानेटा देख सुलो चलिछि सुलो होथिबा और 16 वर्षरू वर्षे भी अधिका नहीं होथिबा हां बाचा सौदिला 17 भाल होथिबा 17 कहीं हेबा हां 15 नहीं हे 16 रु अधिका केभे नहीं होए तार बयस रु बारी हो मोर मन कहि दउ जे से बयस के देखले जोना पड़ुछि तार हंसी नु जोना पड़सी होय केनता करी बोले केनता अर्थात कुरी चले लो हंसी सरा बनर काके रो कोसी मोर सरा बनर काके रो कोसी मुई हेले नुन मिर्चा के चिनी नाक दिरो कच हाय पोरटा माहे होय पोरटा माहे हेंता नहीं सेरे बाबू हे सोराबुण मासे जन काकर जनता है थीसी
से मान को देखले हेंता दिसुथिले ओ हेंदा दिसु दिला अब धारपुर चले लोहसी सोरा बनर काकेरो कोसी मोर सोरा बनर काकेरो कोसी तार बिने दोनो নাই বুঝে মন নাই বুঝে মন নাই বুঝে মন এ তো মুড়ি আমার উঠে আনি দে তাকে গো দে তাকে দে তাকে দে তাকে তার মামা তার মা কোনে জানি মডেল আনি যাই যাই কি দেখো গো সোনা গলা রূপা গলা টোকা গলা মাহাজি লাগি মাহাজি গুটে কে মুড়িয়া মারুছে এ বাবু কিছু পাবা কে হেলে কিছু হরাবা কে পড়ছি হ্যাঁ যে মাহাজি লাগি হেতাকে গুড় ধরি দিব গাবো মাহাজি লাগি বলুছু নিজে দিনে ভগবান গোধর গুড় ধরিছিলি হ্যাঁ জনকে মারবার লাগিছ না কাকে মারবো দেই তার গুড় ধরছু না হান্তা নেই মই জনকে পাবার আছে যে ইমান কো ভূতে গুড় কহুছে যাও দুগে তার মা কি তার বুয়াকে কহলে কেন লোক কানা কেন লাগু ধার করতার আইন না দেতা মডনারি মন না দেখতো মজুনারি তার মা ঠিক না রে আগো দুতি তুমি মোর মা তুমি মোর বুয়া তুমি মোর সান তুমি মোর সখী তুমি মোর কাকি তুমি মোর ঝারি তুমি আমার কুকুরা কয় কল তুমি মোর ভান মাহাজি তানি সে ফের তুমি আমার কুকুরা কয় কো কানে খুড়খুড়া হ্যাঁ ওই এন্তালে গো দুতি এ তো তে মুড়ি আমার উঠে আনি দে তাকে রে দে তাকে আনি দে তাকে আনি দে তাকে দুতি গো মোর শুনো কথাতে রানী রে মোর শুনো কথাতে আগো দুতি কেনতা হেতলা জানিছ কেনতা হিতেলা এ বাবু যেতেবেলে সেমানে আর মুই গুরি যমুনা কুলে ভেট হই যাইছ মতে দেখি কি কেনতা হসলে জানিছ কেনতা করে কহিলেমি আগবড় পবড় পহসুতা আর কলজাটা মোর চিড়ি যাউতা কলজাটা মোর ফাটি যাউতা নাবো দাঁত দিছু থাকি নে কা বইলু সে হসলা বেলকে দাঁত দিছু থাকি মুলকি হসি কম কম হসলে দাঁত দিছি দাঁত নি দিছিল মুই হসি নি বলে কি কেনতা আরে বেড়া কাটা খাই দিবা গলে তা কর দিছিবা তো কেনতা কোরাইতা বড় হইছি বুঝছে আগো দুতি ও মা। মতে দেখি করি সে মানে হসলে হসলে কে হ্যাঁ মুই বাউরি কইদলা কা বলছিনি মুই হেনতা রে সে আগবড় পবড় পহসুতা কলজাটা মোর ছিড়ি যাউতা রে মনটা মোর স্বর্গে উড়ুতা বাবু দিলি হে মিত্র বলি সাগর চুরি করমি বলি গো সাগর চুরি করমি বলি ইকুটা রাতি বতে মই চুরু চাতাকে গলুরু চাতাকে ঝুরু চাতাকে তুতি গো মোর শুনো কথাতে রানী রে মোর শুনো কথাতে আগো দুতি সেমানকু দেখি করে মতে হেনতা লাগুছি জানিছ আর তুমি যদি নিয়ে আইন দেলে মাবুরি ই মোর জীবনটা আর রহবা বলুছু আর মই নাই রক্ষে না মামু গুটে কথা বাবু যদি বি মুই তোমার কথা মানমি তুমি মুই গুটে কথাটা পছরামি সেটা সত না অসত না বিশ্বাস না অনবিশ্বাস বেশ বেশ
কথাটা পচরামি অনেক পিলা অনেক তোমার ডাকছ হ্যাঁ হ্যাঁ অনেক পিলা অনেক কাম করছ হ্যাঁ কেন কাম ফসবি কি বেশ বেশ কথাটা তুমি পচরামি হ্যাঁ কথাটা কহব মু তোমার কথা মানবে সদাই পিলা ঘাটি হচ্ছে বলি তার কথা নাই বেশ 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 কাম ভাই নিশ্চয় যা রামা পচরা আগ দুতিকা প্রিয় প্রিয় মোহন কথায় পচারে কହୁছি শুণ আগ হাতরে ধৈর্য মোহন বেণু কেতে রন্ধ্র কেতে দেবতা অছই সে কথা কহিব মতে আগ শুনিବାକୁ মন ହୁଏ প্রাণ ধন আগ জীবি মুহি তুরি প্রাণ ধন কহে বৈশা কহিন শুনিବାକୁ শ্রদ্ধা মন প্রাণ ধন গো লেখে বৈশা কহিন रोजा के का खोजा दुकान पैसा बेले पैसा टंका बेले टंका सोना बेले सोना रूपा बेले रूपा जानो ताना पाई पारबे नहीं छाड़ जिनिस गुटे बंसी गुटे खाड़ी गुटे हाथे धोई छ इतार गुण काई मु जानि छ इतार गुण मु हेले जानि छ तू हेले जानि छ इटा के दिथरा तुमको केनु पायलो केतरा कोणा अछि से कोणा हमको ना काना काना आर केतरा देवता भी देवता बोलसन मा ई কথা তুমি বুঝের মত কহব তারপরে সতাই প্লাই তার মানলে ঘাটি হচ্ছে বলবি তোমার কথা মানবি মার খাইলে বি জিমি গালি খাইলে বি জিমি বদনাম হেলে বি জিমি বাবরে দুতি ঘরে কা কথা পত্র জানিছু আমার নিজর লোক বইলা আমার কথা মানবে ভাবি করি আমি তাহাকে ডাকিছু হয় বা দুতি ঘরে কহিতে হ্যাঁ पैसा पतर की डिमांड कर देला से कथा हे पारथि हे पारथिदा ई कथा कहले तुमको भल लागबा आर जीवो ई কথা কইলে মই জিমি ई গুটে কথা কইলে মুই আ তোমার কিছি ন মাগে না মই জিমি তারপরে हेंता के हां तो सखा हो ओ তুমি আরম্ভ করো হে কো যেহেতু বয়সির কথা পত্রই ছ হ্যাঁ হ্যাঁ ঘা ঘা বয়াস কি নি হয় তুমি কহি দিও বলছে কে তুমি তুই ওধা ছাড় তো মুই তারপরে ছাড়মি হেন্তা কে হ্যাঁ साधु संत जने हे श्रवण कर नृसिंह ग्रंथ प्रथम सागर और विप्र पीताम्बर दास रचन 160 पृष्ठार प्रमाण और धनुवंशी जन्म रस आग पूर्वे ब्रह्मांकर यज्ञ कुंड मध्य आग पूर्वे ब्रह्मांकर यज्ञ कुंड मध्य सजनी रे सत्य जन्मिलाए को बाबूस सजनी को सत्य जन्मिलाए को बाबूस यज्ञ करिथिले सेई यज्ञ मध्यरु गुटे बाउंस वृक्ष जन्म होइथिला सेई बाउंस वृक्ष के 5 पो काटले पहला और 5टा धनु बनैथिले तार पछे पोगे बगैर अग्नि गला ई बंसीटा ए तापरे ई बंसी बनैथिले के बनैथिला के बनैथिला सेटा ब्रह्मा बनैथिले हेतु कोणा केतरा थिला आय कोणा केतरा रत गो कोनी कहनो आगो पांच धरो तहु कोला उतारू पगे करो हिला से बाउसरो भाबिले को ये तो हेब वंशारी और बिंश जोगे ब्रह्मा कोले तैयारी जे मोहन कामुरे धरे आगो सात गोटी रंध्र जतने फोड़िले आगो सात गोटी रंध्र जतने फोड़िले और सजनी गो सते सात सुर देले भरी सजनी गो सते सात सुर देले भरी
जेते बेले ब्रह्मा भैंसी के रंध्र करिथिले फुड़ फुड़ी थिले से केन अस्त्र रे फुड़ फुड़ी थिले बेस बाबू बेस मोहन काउरी बोली के गुटे अस्त्र थिला अच्छा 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 सेती रे फुड़ बनै थिले हाँ तो दूती घरे पचरै छन हे सातटा फुड़ू जे नहीं जे हेने केते देवा देवी अछन केन केन सोर केन अच्छे सोर छे बोली छ ए! कहि दे मा आगो सात सुरंकर नाम मान सुना सारे गामा पाधानी बोलिण सारी गामा पाधानी बोलिण आगो सात सुरंकर नाम मान सुनो सारे गामा पाधानी बोलिण सप्त रंगकर मूल रे जान और सप्त मोहिनी जे कोले आस्थान जे प्रथम रे सरस्वती आगो तृतीय रंध्र रे रति जे रहिले आगो तृतीय रंध्र रे रति जे रहिले और सजनी गो सखी तृतीय रंध्रे पार्वती सजनी गो तुति सही तृतीय रंध्रे पार्वती चतुर्थ नंबर आइचे गो चतुर्थे विष्णुकर बामा अछंती पंचम रंध्र मूले जुग धात्री आगो चतुर्थे विष्णुकर बामा अछंती पंचम रंध्रे जुग धात्री षष्ठ रे सावित्री सप्तमे जानो और काम देवंकर हेला स्थान जे ए मोहिनी माने आसी ई बंसी सप्त रंध्रे बसी बारुपुण आगो दुती तारी बंसी सप्त रंध्रे बसी बारुपुण और तार नाम मोहन बंसी गो सजनी तार नाम मोहन बंसी तार नाम मोहन बंसी गो सजनी तार नाम मोहन बंसी सखा हो गुटी कथा इतार का काम बोलथिले आमर आज्ञा पटेल आज्ञा आसी करी किछि भारतीय मुद्रा प्रदान करिछन सब बेले तांकर जय युक्त हो से माने जेंटा मानसिक करिछन बाबू रे सेई चंडी देवी सेई दुर्गा देवी से मां भैरवी देवी तांकर मनस्कामना पूर्ण करंतु बड़ा आनंद कबा हरि बोला तांकर सब बेले जय युक्त हो बड़ा आनंद कबा हरि बोला बाबू रे तुती घरे पतरै थिले ई भैंसिर काम काना बोली बेस बेस आगो सप्त मोहिनीकर शपथ स्वर कोइली ठारु आनी पांच स्वर मिसाइन एत कले वादन আর তিনি ভুবন হেব কম্পমান যে হেমন্ত ব্রহ্মা ভালিন আগো অতি যত্ন করি কলে কতিয়ারি আগো অতি যত্ন করি কলে কতিয়ারি আর রখিলে নিজ ভুবন প্রাণ ধনরে রখিলে নিজ ভুবন রখিলে নিজ ভুবন গো সজনী রখিলে নিজ ভুবন बाबू रे से कथा तो हमें कही देला दूती घर के जब हिला कि नी हिला गो हेबाटा हेला हां जे ई काम नटिए मोते टिके इच्छा नहीं लावर बाबा केनता बेला आगो नि क्या आगो नर्दी आस हां एबे बुढ़ापी हेली न घर बोलु छे जा नत बोलु छे आ आर ई कामरार मते जेजुक्त हे पारबा तो के बुढ़ा बुढ़ी बोलबा रे मां के कहला हां मां दुईटार मां हेलबी ये तुम्हें दुईटार मां हेलबी सता गो धनु एंदी सुझ गुटे कथा कर तू
अलगा कहा के देख मते आशा नहीं कर मैं काम नहीं करो छाड़नी न ए मां ई पीरे बागिर जार केभे तो नहीं कहूं ई पीरे न ना रे पिला তুই মাই মাই বলছু রে পিলার এন্তা কাম যেন করুছু লোক কাম বলবে के का बोलबा आ देख কে কাম বলবা ফের জবাব ফের লেট হইছে हां नहीं कहबा काबरी आ देख तार ভয়তা আছে তার লোক আছে তার মনুষ আছে তার হাজবেন্ড আছে তার মানস আছে তার প্লস আছে তার ঘর বংশ সমস্ত আছে মুই কাম বলি জিমার কাম বলি কহিরা আমি কহত চিন্তা কর ये बाबू आहो सखा केनता करी जिमी बोलू छन दुती घरे हैं हां ताकट टुडे तमने कहले ई कथाडा कहि देले मुई जिमी बोइले मुई केडे मोयारे कहि देले ई टिके हॉस्पिटल डाओ हैं গোটে কথা করে হেনতা হেলে তোর মন যদি নি বুঝুছি তুই মতে রোগ না ए मते रग बोलसी अरे रोजा घर पिला के रोजा घर टुकेल हेले सिना साजबा मां पर बूढ़ी खेकली मते रग बोलसी मां पर केरची কেরচি বলছি মোর সংগঠটা গুঠে নিন বলে চলে सुन तो কেরচি বলছু আরে है जे सुन तो কহত रोजा घर पिला के रोजा घर टुकेल তুই जनता हलिया गुती बमई धुती হই ये पिला खंड खमारी होसे তুই মন ন রহ আর স্যার গুড এবা যদি তুই অবুঝা হউছু কথাটি কহি মানবু कह মানবু कह পয়সা পত্র করে দেবু पैसा फिर बोलू छो হয়ে গো হেনতি কাম করমি মেলা ভূতিয়ার কি हाय गो तमे तो कहलो तमे ई कथा कहि देले मुई जिमी बोइलो अरे छिन फिर पैसा बोलू छो রত যদি ভূতিয়ার যদি পলহা রই যাবা কেন জবাব গো বলি পিলা পত্রাসি কি নাই हां बोटरू रेकी से घारी रेकी आर केना जगह बोले पैसो के नहीं भूती नसी की महलिया ए बाबू दुती घरे दुती जेंटा होउ छन केताडा जानि छ तो केंता माउली देवता के पछे पारबू हेले दुती घर के नहीं ए पारबू बा ई जहां के लगला जहां के तार नजर पड़ला हां पूरा सरला जानि थिबू सोढ़ई लखन चुही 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 सोरे दबा हेंता के हां तो बाबूरी दुती घरे काई बोली जेंता कर कथा टिके तू बुझीबी का बोलू छी जी का बोली के पचरा का बोलू छी पैसा पत्र बोले देबो का बोली हां नेबू हां नेबू न बोले केते देबो कह केते देबा वाला दुनिया रे जेंतो चाली के छड़ा सिना नेबो फिर केते देबो बोल बोले हेबा नहीं दुनियार हालचाल যদি দেখবু বলে ভূতিয়ার নেই পাও केंता যদি অধিকা দি পয়সা দেইথিবু বেলে বেল নি উত্তর পূর্ব তোর ঘরকে মারি উঠিবা যদি ইহাদে 150 টাকা ভূতি যদি 850 টাকা দেখু যদি हां के केते नेबू जे तू हेले कह हां केते नेबू जे तू हेले कह 14 তামি দেবু चल दुई तामी हां हां টঙ্কা 20 টা हां আর ছিপলি সারে দেবে काका ছিপলি सबू पछे मिलवा पिला और छिपली नहीं मिली छिपली तू केनु पाइबू এ মা দেখো রাতে বিকালি जो তুমি आओ তুমি কেন খলি কোড়া মারি দিয়া লুহা কোড়া মারি দিয়া যদি গড়ি গুড়া তোর পড় যাবা नहीं पुता खजूर कोंटा वाला हेटा पूरा बरसे तो হেটা তো जे गुटे कथा हे चल तो पाइमु हे टोआ कुड़ेटा भी पाइमु हां है छिपली भी देबी जा ছিপলি সারে দেব हां देबी जा হ্যাঁ हेले आनी साला जे হয় মো জিমি যে বেলে জিমি হ্যাঁ বেলে তুমি কেন থিবো हां কেন থিবো बाबू थिबा कदम वृक्ष तले আর हाँ। ई जिमी से फलसा बुटाने হেন কে কাহি বেলে है ना মতে টিকে নিহাটি করুথিবো হ্যাঁ हाँ। আর তুমি থিবো আর মু যাউছি হেলা जगो दुती जो ট্যাট দেইছি কি না যে পলে আলা না বুড়া ট্যাট দেইছি কি যে ঘরে পলে আলা কে দেখি যে ট্যাট দেলাগ নি যে ট্যাট মেলাগ রে পলে হয় যা